कंबर में म्यूनिसिपल इंतजामिया की नाली लापरवाही और करप्शन सबब शहर की बाज़ारुनि समेत मुख़्तलिफ़ महलनि में गंद जा ढेर और रोडन रस्तन ते नालियुनि जो गंदो बदबूदार पानी भीजी वियो आहे, जंहिं सबब शहरी सख़्त तकलीफ़ुनि में मुब्तला थी विया आहिनि। म्यूनिसिपल कमेटी जैसे शहर की सफ़ाई सुथराई लाइ माहवार 1.5 करोड़ रुपया ग्रांट ॾिनी वेंदी आहे, पर सफ़ाई वारे अमले में वाइट कॉलर मुलाज़िम भर्ती हुअण करे 200 सफ़ाई वारे मुलाज़िमनि मां सिर्फ़ 40 मुलाज़िम सफ़ाई वारो कमु करे रहिया आहिनि, जंहिं सबब शहर गंद जे ढेर में तब्दील थी वियो आहे, जॾहिं त ॿिया मुलाज़िम घर वेठे ॾे वठि जे बुनियाद ते कमु करे रहिया आहिनि। 4 लाख आबादी वारे ज़िले हेडक्वार्टर वारे शहर में सफ़ाई वारे अमले में सिर्फ़ 40 मुलाज़िम हुअण करे शहर गंद जो ढेर ऐं रोडन रस्तनि ते बदबूदार पानी बीठल आहे। इन सिलसिले में हितां जे शहरनि सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त गुज़रियल 1 महीने खां वठी ऐं असांजे हर महले में गंदगी आहे, या असां चचा कॉलोनी हुजे, गरीबाबाद हुजे, शहर जे हर रोड ते पानी बीठो आहे ऐं गंदगी जा ढेर आहिनि। 1 महीने खां वठी ऐं असांखे म्यूनिसिपल जो को बि मुलाज़िम नज़र नथो अचे। सॼे शहर में गंदगी वधी वई आहे। जीअं त तव्हां कब्रिस्तान बरकत शाह महल में ॾिसो, गंदगी जा ढेर लॻा पिया आहिनि। सॼे शहर जी हालत ख़राब लॻी पई आहे। हिकु सफ़ाई जो निज़ाम जेको आहे कंबर ज़िले जो हेड क्वार्टर आहे जेको आहे सो हिते सफ़ा निज़ाम जेको आहे सफ़ाई जो तबाह लॻो पियो आहे। का बि अहिड़ी सफ़ाई कान्हे का। यकीनन त हिते 14 चिंकियूं 14 वार्डनि जूं उहे ख़राब लॻियूं बीठियूं आहिनि। 2 चिंकियूं आहिनि जेके मुलाज़िम धिकनि ते वीचारा पघर कढे शहर जी सफ़ाई जे लाइ जेको महिनत कनि पिया। अहिड़ी सूरत हाल में हितां जी ज़िले इंतजामिया समेत चूंडियल नुमाइंदनि मथां बि ज़िम्मेवारी आयद थिए थी त हू शहर जे सफ़ाई ऐं सुथराई वारे निज़ाम जो पाण जाइज़ो वठनि त जीअं हितां जा शहरी गंदगी वारे अज़ाब खां बची सघनि। कैमरामैन अली अकबर सां गॾु रहीम मंगी, सिंध टीवी न्यूज़ कंबर।